मुफ्ती साहब असां आलिम सगुरनि खां ॿुधो आहे त तमाम आमाल जो दारो मदार नियत ते आहे। पोइ हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी पैदाइश वारे ॾिहारे मीलाद करण वारा भली नियत सां ऐं हुज़ूर जी मोहब्बत में करनि था, पोइ असां उन्हनि खे बिदत छो था चऊं? हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जी हदीस मुबारका इन्नमल अअमालु बिन्नियात, सारे आमाल जो दारो मदार नियत ते आहे। ऐं इन हदीस के बाज़ माण्हू सम्झनि कोन था। उहे सम्झनि था त हर अमल जो दारो मदार नियत ते आहे। जेको अमल इंसान सुठी नियत सां कंदो उनखे सवाब मिलंदो, जेको बुरी नियत सां कंदो उनखे गुनाह मिलंदो। हालांकि इन में इहा शइ बि सम्झजे, जेको जाइज़ कम सुठी नियत सां कंदो त उन में सवाब मिलंदो। जेको कम जाइज़ हुजे, शरीयत जे मुताबिक हुजे, उहो कम जेकॾहिं असां अल्लाह जी रज़ा ख़ातिर कंदासीं त पोइ सवाब मिलंदो। ऐं जेको कम जाइज़ भी आहे लेकिन नीयत अल्लाह जी रज़ा न आहे, पंहिंजो ज़ाती मफ़ाद आहे, उन में सवाब न आहे। हदीस जो मतिलबु इहो आहे त इंसान जेको भी जाइज़ कम, जेको भी सुठो कम जंहिं नीयत सां कंदो उन जो बदिलो उनखे नीयत जे एतबार सां मिलंदो। नमाज इबादत आहे, अल्लाह जी रज़ा ख़ातिर नमाज पढ़ंदो सवाब मिलंदो। जेकॾहिं माण्हुनि खे ॾेखारण जे लाइ कंदो त पोइ सवाब जे बजाए उबतो वबाल थींदो। या जेको कम जाइज़ आहे, मसलन हिजरत करणु, हिकिड़े इलाइक़े खां, हिकिड़े मुल्क खां, हिकिड़े शहर खां ॿिए शहर वञणु, हिजरत करणु जाइज़ आहे। हिकिड़ो माण्हू हिजरत करे थो इन नियत सां त हिन इलाइक़े में बुराई ज़्यादा आहे, जेकॾहिं मां रहियुसि त मां बि अहिड़ो थी वेंदुसि। मां गुनाहनि खां बचण जे इरादे सां हिजरत कयां थो ताकि मां भी बचल रहा, मुंहिंजी औलाद, मुंहिंजी नस्ल, मुंहिंजी फैमिली भी महफूज़ रहे। इन नियत सां हिजरत कंदो त उनखे सवाब मिलंदो। ऐं ॿियो माण्हू हिजरत करे थो कारोबार जी नियत सां, त हिते मुंहिंजो कारोबार सही नथो हले, ॿिए शहर में वञी करे कारोबार ॼमायां, त उहो उनजे लाइ जाइज़ आहे लेकिन सवाब न आहे। जहिड़ी नियत ओड़ो रिज़ल्ट मिलंदो। लेकिन इन जो मतिलबु इहो हरगिज़ न आहे त गुनाह करे सुठी नियत सां तॾहिं बि सवाब मिले, ईअं न आहे। चोर चोरी करे इन नियत सां त मां ॿारड़ा पालियां थो, परवरिश कयां थो ॿारनि जी, नियत सुठी आहे, कम ख़राब आहे। नियत भी भली हुजे, अमल भी जाइज़ हुजे, तरीक़ो भी सही हुजे। नबी सही सां मोहब्बत सुठो अमल आहे, लेकिन इन मोहब्बत में जेको तरीक़ो इख्तियार कयो वेंदो आहे उहो जाइज़ न आहे। मोहब्बत सां कंहिंखे इख्तिलाफ़ न आहे, तरीक़े सां इख्तिलाफ़। साईं, मैयत जा कपिड़ा कंहिं फ़क़ीर खे ख़ैरात में ॾियण जाइज़ आहिनि? मैयत जी जेकी भी शइ आहे उहा वारिसनि जो हक़ आहे। जेके भी उन जी विरासत जा हक़दार आहिनि उन जो हक़ आहे। चाहे घर हुजे, ज़मीन हुजे, कपिड़ा हुजनि, जेकी भी शइ उन मैयत जी मिल्कियत में हुई उहा वारिसनि जो हक़ आहे। हाणे जेके मैयत जा कपिड़ा आहिनि इहे जेकॾहिं वारिस पंहिंजी इजाज़त सां कंहिंखे ॾियनि था, कंहिं फ़क़ीर खे, कंहिं ज़रूरतमंद खे ॾियनि था त ॾियणु जाइज़ आहे। इजाज़त ज़रूरी आहे। बग़ैर इजाज़त को माण्हू खणी वञे, को गुस्ल ॾियण वारो, जनाज़े पढ़ण वारो उनजा वॻा खणी वञे, त इहो शरीयत में जाइज़ न आहे। वारिसनि जी इजाज़त सां तव्हां उनखे ख़ैरात जी नियत सां ॾेई सघो था। जुमे जे ॾींहुं क़ब्रस्तान वञण जी का ख़ासि फ़ज़ीलत? मौत खे यादि करण जे लाइ इंसान साल जे कंहिं बि महीने में, कंहिं बि ॾींहं में वञी सघे थो। इन जे लाइ को ख़ासि ॾींहुं मुक़ररु न आहे। बाज़ माण्हू ख़ासि 10 मुहर्रम ते वञनि था, ऐं बाज़ माण्हू ख़ासि ईद वारे ॾिहाड़े वञनि था, ऐं बाज़ माण्हू ख़ासि जुमे वारे ॾींहंनि खे ख़ासि न कयो। महीने में तव्हां हिकु दफ़ो वञो, 2 दफ़ा वञो, हफ़्ते में 1 दफ़ो वञो, साल में 2 चक, जॾहिं बि दिलि करे मौत खे यादि करण जे लाइ, आख़िरत खे यादि करण जे लाइ इंसान क़ब्रस्तान हलियो वञे, मरहूमिन जे लाइ मग़फ़िरत जी दुआ करे, इहो जाइज़ आहे। कंहिं ॾींहं खे ख़ासि न कजे। मुड़ुस रात जो देर सां घर अचे त ज़ाल पुछी सघे थी? इन में शरीयत जो नुक़्तो इहो आहे त जेकॾहिं मुड़ुस जी नाइट ड्यूटी आहे, काथी मुलाज़िम आहे
या घर को परे या 10-10 ॾींहं 15-15 ॾींहं महीनो हफ़्तो बाद में घर अचे थो त पोइ पुछा नथी करे सघे। जेकॾहिं घर में ई मौजूदु आहे ॾींहं जी ड्यूटी आहे त राति जो मुड़ुस जो घरवारी सां गॾु रहणु इहो औरत जो हक़ु आहे। ताख़ीर कंदो उन औरत खे हक़ु आहे त तशवीश करे। ज़्यादा ताख़ीर जेकॾहिं करे थो त पोइ औरत खे इहो हक़ु हासिल आहे त उन खां पुछा करे त किथे हुए, छो त इहा राति गुज़ारी औरत सां इहो उनजो हक़ु आहे। अल्लाह से सम्झणी तौफ़ीक़।